अरे हाँ त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लोग, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और आकांक्षा पुरी के रिश्ते फिल्म का एक और ही ब्लास्ट सॉन्ग रिलीज होके जा रहल बा, जौन गाना के टाइटल बा लोहा गरम। अरे हाँ भाई लोग, ये गाना कब तक ले आवता, कवना चैनल पर आवता, कौन तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा, पूरा फुल जानकारी मिले तो लोग के इ वाला वीडियो में। तो लोग इ वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। खेसारी लाल यादव के हर एक गाना के अपडेट सबसे पहले पावे खातिर। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ ये वाला गाना कैसन होके बा। तो भाई लोग देखल ये वाला गाना बानू तो बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास और बहुत ही मस्त होके बा। अरे हाँ भाई लोग, और एक वीडियो क्वालिटी की बात करल जाता है में पूरा ताड़ू फाड़ू और पूरा मतलब धमकदार। तो लोग ये वाला गाना के वीडियो के क्वालिटी देखे के मिली का है कि ये वाला गाना के मतलब ये वाला फिल्म के गाना है, और फिल्म के गाना में तो लोग थोड़ा सा भी वीडियो के क्वालिटी डाउट ना मिलेला का है कि जौना कैमरा से फिल्म शूट होकेला वही कैमरा से गाना भी शूट होकेला। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना लिखले के बाद भाई लोग देखल ये वाला जौन गाना बा तो कृष्णा बेदर्दी लिखल बड़न। अरे हाँ भाई लोग, ये वाला गाना कृष्णा बेदर्दी लिखल बड़न। बाकी म्यूजिक डायरेक्टर की बात करल जा तो म्यूजिक डायरेक्टर बड़न कृष्णा बेदर्दी ही। अरे हाँ भाई लोग, गाना लिखले भी बड़न कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर भी बड़न कृष्णा बेदर्दी ही। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी कक्कर मिल के दोनों आमदी ये वाला गाना के गईले बा। बाकी गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तो लोग के बता दी कि हाँ ये वाला गाना जौन बा तो SRK म्यूजिक के चैनल पर रिलीज होके वाला बा। अरे हाँ भाई लोग, SRK म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके वाला बा। तो लोग गाना के मिस मत करे लेंगे, गाना के सुनिए लेंगे, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तो लोग के बता दी कि ये वाला गाना कौ तरीके रिलीज करल जाता। तब भाई लोग देखा लेकिन ये वाला जौन गाना बा तो 11 मार्च के, अरे भाई लोग 11 तारीख के 6:30 में ये वाला तो लोग के गाना सुने के मिले रिलीज करल जाता है SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर 6:30 में मतलब 11 तारीख है। तो लोग गाना के सुने लगे, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग हीरोइन में नजर रही तो लोग के आकांक्षा पुरी। अरे भाई लोग, खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी तो लोग के हीरोइन में नजर रही। बाकी एक और बता दी कि हाँ 11 मार्च के 6:30 में ये वाला गाना SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज हुई। तो लोग गाना के सुनिए लगे, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास, बहुत ही मस्त गाना बा। बाकी रिश्ते फिल्म का, रिश्ते मूवी का ये वाला जौन बा तो दूसरा गाना बा। अरे भाई लोग, और रिश्ता मूवी भी मतलब 14 तारीख से हर सिनेमा घर में लागे वाला बात। तो लोग मूवी के भी देखिए लेकिन रिश्ते मूवी बहुत ही मस्त, बहुत ही झकास, बहुत ही बेस्ट मूवी बा। तो लोग के बतावल गल बा कि आप रिश्ता के कैसे निभावल जाला। बाकी भाई लोग तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल हो तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।